क्यों, वहाँ भीड़ वाला का चना कटी गया, अन वहाँ पद पे भी गऊँ काट लिया कई? अरे सब कटना होगा तो कटी हैगा, आओगा तो कटेगा सही। तमारा कई है पीरियड पीरियड करना से मतलब, दन भर खाली पीरियड पीरियड करया करो। अपना चुपचाप बठा रेणु, कोई भी आओ पावणा तो राम राम कर लेणु। दादा, बैलेंस डले दे यार इनमें। इका दादा कई भी तो इका मोबाइल चलाना से फुर्सत है नी, अन वो देखो, वो तैयार हुई निकल लियो। अब हूँ कई करूँ यार, अब हूँ थारे कूँ, तू बड़ो है ते। अरे बड़ो है तो कई गलती है कई म्हारी? अब कई करा, तू बता, वो करूँ। कई करूँ इनको हूँ? क्यों, थाके म्हारो आणो जाणो अखरी रियो है नी? तू भी तो उल्टा काम कर्यो था, क्यो तो ने 20 बीघा की लसुन मत बो, पर थारे चैन नी पड़ी। अन मैं म्हारे पे खींची रियो, रीस उतारी रियो है नी तू? अरे तो वा कई लसुन मन खराब सारू बोई थी कई, उको भाव नी आयो तो हूँ कई करूँ? अन तू कई करे, तीसरा दिन सासरे जन कई सारू जई रियो है सासरे? मां साला का दोस्त को जन्मदिन है, कई नी जाऊंगा, माने जाणू पड़ेगा, तू भी सोच थोड़ो। तो कई हम भी घर भर का चला थारी साथ? भाई, तम तो हर बार म्हारा ऊपर आओ यार, तम तो रहने दो कई, जब देखा जब अपने तो अलग ही जाओ, छुट्टी करो। हव, कर लो अलग अलग सब हो, तू थारा थारा जो बोणू वो बोजे, अन था कई मोबाइल चलाया करजे, अन कई भी बैलेंस डलाया करजे। अब सब अलग अलग हो। मना कई कर दियो यार, ना चिल्लाई रहे यहाँ फालतू काम से। तू कई हजू मत बोलियो बोलो, कई, मैं कई मोबाइल दन भर चलाया करे, बैठो बैठो कई काम था ना? भणायो लियो, फालतू पैसा लगाया मैं कॉलेज में, इनमें बड़ो कॉलेज गयो, मैं की इंदौर हजू। हूँ कई बोलियो के अभी आगे तमारा बीच में? तू आज ज्यादा मुंडो मत चलावे। ना, ना, लड़ो मत, लड़ो मत। अरे इनका देखो नी, अरे मुंडा तमारा चलावे, जमा जरा, जरा सही। आ तो करो, कई भी चार जना भेळा कर लो, अन कर लो। हाँ, बुलाई लो, जा सरपंच के बुलाई लो। हाँ, लड़ो मत, माथा मत फोड़ो आपस में, है नी? जा रे, जा तो बुलाई ला तो सरपंच साहब का। वो बुलाई ला, तू जा। हूँ कह दूंगा उनका, जवाई का बुलाई लावेगा। जा, बुलाई ला, तू बुलाई ला, जा। हाँ, जा रही है बुलाना। हाँ। तो सरपंच साहब कहाँ है? वी अंदर है। बुलाओ यार। सरपंच साहब, ये भैया आया। कई गयो? ये भैया आया। सरपंच साहब, थोड़ी देर घर चलो यार, थोड़ा लफड़ा ना हुई रहा यार, म्हारा भाई ना सब 12 बजे रहा, तो थोड़ो चलो तम। कई हुई, कई गयो? अरे बस पूछो मत यार, हर बार कई कई नाटक ना करता रही। तो कई करनू घर चलने, या तो बताओ। जमीन को थोड़ो सो कई देख लो, निराकरण कर दो हमारा, बंटवारो कर दो हमारो, तम चलो। हूँ कई करवा, तमारा बाबूजी ने ये करेगा यार। अरे बाबूजी कई करेगा, तम चलो यार, तम करो जो भी करोगा। चलनू पड़ेगा यूं? हाँ, चलनू पड़ेगा। चलो, चला। आओ सरपंच साहब, बैठो। नाना, पानी चाय लिया सरपंच साहब वास्ते। अरे चाय दे दो। अरे पी लो, तम भी पी लो अब कई। लो नी साहब। अरे मिल। कई निराकरण करियो फिर? निराकरण कई फिर अब करी लो बंटवारा, तमारा बाबूजी ने तमारी सबकी इच्छा है। तो जमीन कितनी है तमारा कन टोटल? 63 बीघा है यार। 63 बीघा है। हाँ। तो 21-21 बीघा तीन ही कर लो और कई। ओ। 21-21 रहने दो, 20-20 बीघा कर दो तीन ही का। हाँ। और 3 बीघा बाबूजी की दाना। चलो, यो तो अब ठीक है नी, हुई जाए 3 बीघा इनका, पर इनका कुण रखोगा तमारा तीन ही में से? इकमा राखना की कई बात, 4-4 महीना तीन ही राखी लांगा बाबूजी का। फिर ये 3 बीघा जमीन को कई करांगा? 3 बीघा को? 3 बीघा को कई करांगा, जो 4 महीना बाबूजी का रखोगा, उगनी जमीन का खाएगो, हजू कई करांगा। हाँ, असो कर लो फिर, 4-4 महीना बाद जमीन एक एक फसल सगळा हेड़ लो जो तम, है नी? हाँ, हाँ। ठीक है दादा, फिर हुई गयो अब तमारो बंटवारो, इनको करे दो छोरा ना को, है नी? ना हिसाब देखी लो तम कि तमारो कई केवणो एक में, कि कुछ तमारा हिसाब से बताई दो हमको। देखो सरपंच साहब, या म्हारी पुश्तैनी जमीन है, या म्हारा बाप माय का मना आवे रिया तो वी म्हाका दी गया। अब ई म्हारा नी आवे रिया और 63 बीघा में से ई म्हारा 3 बीघा दी रिया। म्हारो कुल मिलाइन कहना को मतलब यो है कि 63 बीघा में से इनका एक चांस भी नी दूं, 63 ही बीघा हूँ दान करूँगा, अन हूँ आश्रम में रूँगा भने। अब थमीज बताओ, ठीक है कि नी? अरे एक नंबर बात यार की तम या तो। थम म्हारो साथ दोगा कि नी? अरे बाबूजी, साथ की कई बात यार, तमारी जमीन तम जो चो वो करी सकता है यार, बिल्कुल हम तमारा साथ में है पूरा। ठीक है नी, फिर आप अपना हिसाब से अब। ठीक, ठीक, ठीक। चलो।